आज हम आप लोगों को झारखंड सीजीएल में नागपुरी लोक कथा की एक कथा वन हरिनी कर बेटा कर कहानी हम बताने जा रहे हैं। आप लोग ध्यान से सुनिए। वन हरिनी कर बेटा। एगो राजा राज करत रहे। राजा कर नाव रहे विक्रमदीत। विक्रमदीत के शिकार खेले के बहुत शौक, रोजे शिकार खेले के जात रहे। एक दिन वो अखंड वन में शिकार खेले गेलै, जहाँ गेदला, हरिन, लंभा, कोटरा और दोसर दोसर जानवर मन रहत रहे। शिकार करते करते वो ढेर दूर निकल गेलै तो एक जगह उनके छोट बहार लागलक। वो अपन संगी सखा मन ले अलगे गेलै, घुरि आलै और सब केओ आगे बढ़लै। ऊ मनक गेल पाछे कने ले एगो पियासल हरिनी पानी कर खोज में हुआ डुमडुमाते तो पहुँचलक। ऊ देखत हे तो एक ठो छोटे इसन गड्ढा में पानी डील जाए हे। ऊ पीलक और जने ले आए रहे तने घुर गेलक। इकर थोड़े दिन पाछे ऊ दुई जीवा होलक। दुई जीवा का मतलब प्रेग्नेंट हो गई और भावेक लागलक, ई का से भेलो। पाछे ऊ दोसर हरिन मनक मुहे सुनलक कि विक्रम दत्त राजा शिकार करे के वन आए रहे और फलना हरिन के मारलै। हरिनी समझ गेलक कि वन में ओहे राजा कर पेशाब कोनो पीलो और इसन होलो है। कई महीना बीतलक तले हरिनो कर दिन पुरलक और ऊ एक बेटा छौआ से हो आदमी छौआ के जन्म देलक। छौआ बड़ा सुंदर रहे। ऊ छौआ के एक बड़का ढेंगुर कर हेठे कोरकोटा पतई मन में ढाँप के लुकाए देलक। बड़का ढेंगुर का मतलब बड़ा एक गड्ढा था, उसमें पत्तई से ढाप दिया गया था, लुकाए देलक और समय समय दूध पियाए के लागलक। हरिन छौआ my हरक दूध पीते पीते बने में बढ़ गेलक। अब ऊ चलेक फिरेक और गोठियाएक बतियाएक लागलक। ई देख के हरिने के चिंता भेलक कि ई छौआ के मैं कैसे पोसूं, दूध एकल से ई जियक नी पारी और का जानी दोसर हरिन मन इके संग में रहे देबै कि नी देबै, मोके इके लुकाए को मुश्किल होथे। से और थोड़ेक दिन बीतेक दे के ऊ एक रात कोनो गांव कर बाहरे गंदूर लाइल फिरलक। हुआ ऊ फेकल चेथरा मन और एक ठो फूटल तुम्बा पालक और ले आनलक। ऊ बेटा हार के कहलक, बेटा अब तोय बाढ़ले, मोर दूध एकला पी के जियक नी पारबे, तोय आदमी छौआ है किस जुदा से तोके वन में रहेक नी बेस, तोय ई चेथरा मन के गोठियाए गोठियाए के पींध और ई तुम्बा के टांग के आदमी मनक गांव मन में जा और दूरा दूरा भूल के भीख मांग, जे मिली उकरे से गुजार करबे। साँझ साँझ घुर आबे और वन बाहरे जे बड़का इसन महुआ गछ आहे उकर हेठे ठाढ़ रहबे, हुआ मोय तोके रोज भेंट करे जामू। बड़का इसन महुआ गछ, पिछले बार जो सीजीएल का पंचायत सचिव का एग्जाम हुआ था उसमें यह क्वेश्चन पूछा गया था, इसलिए याद रखना है कि वो रोज शाम में कहाँ पे आके रहता था, तो महुआ गछ के सामने रहता था। ठीक है। छौआ कहलक, हो यो मोय उसने करमू, अब मोय बाढ़ गेलो, मोके कतना दिन दूध पियाते रहबे, मगर मोय का कह के भीख मांगबू, का कहले आदमी मन भीख देबै। हरिन कहलक, सुन मोय तोके एगो गीत सिखाए देत हो, इके दूरा दूरा गाबे होल आदमी मन तोके भीख देबै। आयो मोर बन के हरिनिया, बाबा मोर विक्रमदीत राय, भीख देगे my बहिनिया, भीख देगे my बहिनिया। और एक बात बेटा, तोय पूरब पश्चिम और उत्तर कर गांव मन में तो बुलबे, मगर दक्षिण बट ना जाबे। यह भी क्वेश्चन वह उसकी माँ उस हरिन का जो बेटा था उसको किधर जाने के लिए नहीं कहा था, तो वह दक्षिण की तरफ जाने के लिए मना किया था। और यही क्वेश्चन जो राजस्व कर्मचारी का एग्जाम हुआ था उसमें पूछा था, इसलिए याद रखिएगा आप लोग कि दक्षिण के तरफ जाने से मना किया था। ठीक है। छौआ जवाब देलक, हो यो मोय उसने करमू, तोय मोर अंदेशा ना करबे, मैं रोज सांझ के उ महुआ गछ ठिन तोके पोठरामू। मतलब पोठरामू मतलब मिलना। तले छौआ गो उ चेथरा मन के गोठियाए गोठियाए के कोनो तैर पिंधलक, तुम्बा के कांधे टांगलक, एगो पतला इसन कचरा से तोड़ के सोटा बनालक और भीख मांगे के चल देलक। उ पहले पूरब बट सोझालक, एक गांव में ढुकलक, एक घर कर दूरा ठिन गेलक और गायक लागलक, आइयो मोर बन के हरिनिया, बाबा मोर विक्रमदीत राय, भीख देगे माय बहिनिया, भीख देगे माय बहिनिया। उकर गीत इतना सुंदर रहे कि घर कर आदमी मन कूद निकलल और गांव कर जे मन सुनले ओहो मन कूद पहुँचल। सब कहें कि तोर गीत बाबू बड़ा सुंदर, से गाँव और एक धाव गाबे कर और एक धाव। छौआ और एक धाव राग सुर मिलाए के इसन गालक कि आदमी मन उके बिना मांगले भीख देख लागल। केहू चाउर लानत हे, केहू दाइल, केहू नोन तो केहू तेल। केहू जनाना तो भाते तियन हेर आइन देत हे। छौआ इतना इतना चीज मन के कहाँ राखी, कहाँ बांधी और का तैर ले जाए। से उ जतना पारलक उतना तुम्बा में भरलक, चिवरा के चेथरा में पोटम करलक और भात तियन के तो ओहे जगन खालक और तलेक जने ले आए रहे तने घुर गेलक। उ महुआ गछ हेटे पहुँचलक तो सांझ होएक लाई ढेर बेरा रहे। से माय हार ले ढेर देरी पठरायक पड़लक। पठरायक मतलब इंतजार करना। My हार आलक और उके चुमा चाटी करलक और सब हाल बताए कहलक। उ दिन भर कर सब होल गेल बताए देलक। से सुन के हरिनी अनैत रिझे और कहे कि रोज दिन उसने करबे बेटा तो कहियो भूखे नी होबे। छौआ जे चिवरा मुरही लाइन रहे उके my हार के चाखे के देलक तो हरिनी कर खुशी कर ठेकाना नहीं। चिवरा और मुरही लाइन रहे। छौआ क्या लाया था तो चिवरा और मुरही लाया था। यही पंचायत सचिव का जो एग्जाम हुआ था उसमें यह क्वेश्चन पूछा गया है। दोसर दिन छौआ एक दोसर गाँव में गेलक और एक घर कर दूरा ठिन आय के गायक शुरू करलक, आयो मोर बन के हरिनिया, बाबा मोर विक्रमदीत राय, भीख देगे माय बहिनिया, भीख देगे माय बहिनिया। सुन के जनाना मन कांद घल और मर्दानाओं मन आह उह करे लागल। तलेक मर्दाना मन में केव तो छौआ लागिन करिया लाइन देते। करिया मतलब नीचे जो पहनते हैं, कमर से नीचे पहनने वाला एक वस्त्र का नाम होता है करिया। केव धोती लाइन देत तो केव झूला लाइन देते और केव गमछा लाइन देते। हुने जनाना मन में केव भात तियन लाइन देते, केव रोटी पिठा, केव चाउर दाइल, केव चिवरा मुरही। छौआ सब के नी लेलक, खाली हुआए जतना खायक पारलक खालक। और जनाना मन जे पोटमाए देले उके भैर ले के बन कर डहर धरलक। एहे तय रोज उ करेक लागलक। सांझ बेरा हरिनी my हार ठिन घुर जायला और रात भर उकरे बताल एक निचुत जगत में सुत रहेला। इसन होते होते उ पूरब, उत्तर और पश्चिम कर सब गांव मन में भीख मांग पुरालक। अब छौआ सोचेक लागलक, मोय पूरब, उत्तर और पश्चिम कर गांव मन में तो जाय पुरालो, अब कने जाऊँ। दक्षिण बट तो आइयो जायक मना कर है, मगर मोय तो केकरो कोनो नी बगड़ात हो, कोनो हानि नी करत हो और सौबे आदमी मन मोके इतना प्यार देखाए न, से उ मन मोर का बगड़ावे। सेहो में मोय एक भिखमंगा छौआ हेको, मोके उ मन मारियो मोरावे तो का जे पावे, से एक दाव हुने जाय के देखिए लेवो। इसन सोच के उ एक दिन दक्षिण बट गेलक, एक गाँव में पहुँचलक, एक घर कर दूरा ठिन आलक और गायक लागलक, आइयो मोर बन के हरिनिया, बाबा मोर विक्रमदीत राय, भीख देगे माय बहिनिया, भीख देगे माय बहिनिया। सुन के गोटा गाँव में कर पुरुख तिरिया, छोड़ा छोड़ी और छउआ मन कूद आले। अचंभा कर के उ मन उके मुड़ ले एड़ी तक ताकले और कहेक लागले, लगे बाबू, अपन गीत और एक धव सुनाओ, जे कहबे से हमरे तोके देख कर कोशिश करब। से छोड़ा और एक धव गायक लागलक। सब ओनाय के सुनत है। जनाना मन तो अपन लोर संभरायक नी पारत है। आइयो मोर बन के हरिनिया, बाबा मोर विक्रमदीत राय, भीख देगे माय बहनिया, भीख देगे माय बहनिया। आदमी मन विक्रमदीत राय कर नाव सुन के अचंभा करले, काहे के विक्रमदीत राय ओहे मनक राजा रहे और नजीके कर नगर में गढ़ महल उठाए के हुआए ले गोटा मुलुक में राज करत रहे। से केव केव कहले कि ई छउआ के बारे राजा के बताए के देख चाही। उ मन राजा से भेंट कर के कहले, महाराज, ए महाराज, हमर गाँवे कहाँ ले एगो छोट इसन छोड़ा भीख मांगे का आए है, से महाराज कर नाव ले लेके बहुत सुंदर गीत गाय ल, सुन के हमरे तो भकुआए गेली, से महाराज के हाल देख आली। राजा कहले, जाओ और उके हियाँ बुलाए लाना, कह देब कि उके हियाँ भरपूर भीख मिली। जे आदमी से आदमी मन छउआ के बुलाए लाने गेले। हिने राजा और रानियों मन गीत सुने के लिए तैयार भेलै।